पंडित जी ने एक कविता बनाई सेठ ताराचंद में। और उसका भाव ये बनाया कि कितना ही भी गरीब हो, कितना ही भी पैसा ना हो, कुछ भी हो, लेकिन फिर भी इंसान अगर हिम्मत करके और अपने धर्म पर कायम रहता है, तो उनकी बावड़ जाती है। फिर परमात्मा उनकी मदद करता है और उनको सहायता देता है परमात्मा। आड़ै पंडित जी ने इस कविता में यह बात बताई है कि क्या होते हुए और क्या होगी। सेठपणे की बात याद कर, पिछला वक्त विचार्या, और तोड़ लाकड़ी बेच दिल्ली में, वो लाग्गे करण गुजारा। मण मण लकड़ी दो बै करके जंगल मां तै ल्याते। यानी रोजाना की रूटीन बना ली उनने कि भाई रोजाना मण मण लकड़ी जो सै ना, दो बार में करके ल्याते थे। मण मण लकड़ी दो बार करके जंगल मां तै ल्याते, कदे 1 रुपया, कदे 12 आने रोजाना बन जाते। और सबसे खासियत क्या बताई कि अगर जो अपना कल्याण चाहता हो, वो अपना पेट पेट भरे, शरीर को पुष्ट रखने के लिए उतना ही खा जितने से शरीर में तान बाज जाए। 18 आंगल ना भरे। वो एक उदाहरण दिया था ना मैंने, वो यानी जो ठसाठस भर लेते हैं ना, उनकी बुद्धि भ्रष्ट हो जाती है। बुद्धि घटे बहु भोजन खाए, तो घणा खाणे से जो है ना, बुद्धि खत्म हो जाती है। जी। तो आड़ै पंडित जी यूं बताना चाहते हैं कि जिनकी नीत धर्म कर्म में है, जो अच्छे कर्म करना चाहते हैं, उनको क्या करना चाहिए, बड़ी मार्मिक बातें बता के जा रहे हैं। मण मण लकड़ी दो बै करके जंगल मां तै ल्याते, और 1 रुपया कदे 12 आने रोजाना बन जाते। 3 आने का भोजन करके बाकी दाम बचाते। बाकी दाम बचाते। रहा जो बाकी, गौ ब्राह्मण और साधु भोजन पाते। पाते। ईश्वर भक्ति श्रद्धा करके देखे रोज करें भंडारा। जिनकी नीत ऐसी होगी, जिनकी सोच ऐसी है। भागवत पुराण में एक पुरंजन का किस्सा आता है, उपाख्यान सुनाता है नारद ऋषि प्राचीनबर्हि राजा को, प्रचेताओं के बाप को। जी। तो उसमें यूं ही बताता है कि जिसके जैसे विचार हैं, जिसकी जैसी नीत है, जो जैसा चाहता है, उसा ए उसका स्वरूप है और उसे ए उसको स्थान प्राप्त होंगे। जी। तो यहाँ पंडित जी का इशारा है कि भाई अपने लिए नहीं, अपने लिए तो उतना ही चाहिए सै जितने में जीव का चल जाए। एक वो बात बताई थी ना मैंने, कई ब्राह्मणों से पूछ लिया, वैसे तो मैं सो तो गलत करता हूँ वैसे तो, लेकिन फिर भी मैं अपने लिए पूछना चाहता हूँ, ना कि उनकी तौहीन करना चाहता हूँ। हाँ, बिल्कुल। और कुछ लोग समझ ले, ओ, म्हारा दोस्त है त्रिपाठी, उसने तो न्यू मान ली, भाई मेरे को जो है ना तौहीन करता है मेरी। क्योंकि ना तो उसका चोटी और ना उसके हाथ में लोटा कदे देख्या, और ना उसके तन पर लंगोटा। और साहूकार तो भाई उसके छोरा, वो भी यानी 21,000 तै, 51,000 तै घाट जो सै ना, ये जन्मपत्री बनाउण के नहीं लेता। तो म्हारी नजर में तो लोगों की गांठ काटै खूब, क्योंकि ब्राह्मण का धर्म नहीं है। जी। और उसका लड़का और लड़की सीए हैं दोनों, बहू और लड़का सीए है। और एक लड़का उसका फौज में लग रहा है। तो उनकी कमाई का न्यू बतावैं हैं, ये लोग तो न्यू बतावैं हैं, 10-15 लाख की कमाई है महीने की। पर लाख लाख तक तो कमा ए लेते होंगे दोनों। सीए तो कोई छोटी हस्ती तो है नहीं। सीए बढ़िया जगह सेट हो रहा हो तो और भतेरी हो जाए जी। हाँ, प्राइवेट सीए है वो। हाँ, प्राइवेट करें जी काम। वो अपनी मर्जी का जो पीसा मांगने, सेठां नै पीसा देण में उनके काम हो जाओ। बिल्कुल, बिल्कुल। कोई दिक्कत कोन्या होती, तो पीसा तो अच्छा कमावैं। मैं उसने बोल्या, मखा पंडित जी, एक बात बताऊं, आपका चौथापन आ गया, इब आपने कमाई भतेरी करी और बालक सामर्थ हो गए, इब उपकार करो, जो ब्राह्मण का धर्म है ना, प्राचीन काल के जितने भी ब्राह्मण होए तीन युगों में, आ करके तीसरे युग में फर्क तो पड़्या, क्योंकि कलयुग का प्रभाव आस्ता आस्ता पड़ता होए। नहीं तो दो युगों में तो सतयुग और त्रेता में तो किसी भी ब्राह्मण ने कोई संग्रह नहीं और परिग्रह नहीं करे। अपना जो है ना धन दे दिया दूसरों को, ले भाई तू अब, यानी जीव मात्र को सुखी करना चाहे, यही ब्राह्मण का परम धर्म है। जी। और पवित्र रहने के लिए 24 घंटे लोटा, पहले और ये साधन नहीं थे। म्हारे हरकिशन और रघुवीर 24 घंटे जल साथ रखा करते। हरकिशन तो एक पहले तो लोटा रखा करता, उसके जेवड़ी बांधे रहता। और लोटा न्यू जेवड़ी लटकाए रहता हाथ में, और पानी का लोटा भरे रखता। थूकता जब भी पानी गिरा करता हाथा में। मैंने पूछा, मखा दादा, एक बात बताओ, आप थूका थाकी करो जब भी पानी गिरो? बोले, अरे छींटे जाते हैं, के बेरा कित लाग जाएंगे। हाँ। हम बोल रहा, हाँ, जब भी बोला, छींटे लिकड़े हैं। हाँ, बिल्कुल लिकड़े हैं। गैस लिकड़े मुंह हवा के साथ। तो बोले, ब्राह्मण ना जो है ना, कुरला जरूर कर लेना चाहिए। दो टोपे पानी गेर लेने, उसमें के लग गए? तो प्राचीन के जितने भी ब्राह्मण थे, उनमें ये चार बातें उनके थी। ब्राह्मण के हाथ में लोटा क्यों और ब्राह्मण के घर में टोटा क्यों? इसलिए कि उन संग्रह परिग्रह नहीं किया। जी। अपने लिए कुछ नहीं करया, मकान बनाया ना, कोई प्रॉपर्टी कमाई ना, जो ईश्वर की आज्ञा थी वो तो कार्य करया, समय पर संतान उत्पन्न करी और ज्ञान का उपदेश किया। क्योंकि ब्राह्मण गुरु जगत, जगत गुरु ब्राह्मण और ब्राह्मण गुरु सन्यासी और सन्यासी गुरु अविनाशी। अविनाशी। ऐसा विधान है। तो ये जगत का कल्याण करने के लिए तो सबसे मुख्य और सबसे पहले ऐसा लेख आता है, भागवत पुराण में भी है और कई पुराणों में है और श्रुति और स्मृतियों में भी है कि सबसे पहले परमात्मा ने यज्ञों को उत्पन्न किया। यज्ञ और मंत्र और सुविधा और घृत और सामग्री वगैरह और पांच ऋत्विज ब्राह्मण उत्पन्न करे। फिर यज्ञ का सामान और मंत्र उत्पन्न कर कर, सारी सामग्री उत्पन्न करके फिर यज्ञकर्ता ब्राह्मणों को उत्पन्न किया, जिनको ऋत्विज कहते हैं। होता, उद्गाता, ब्रह्मा, आचार्य, ये पांच ब्राह्मण उत्पन्न किए। और पूरे संसार का कल्याण किया। पंडित जी ने तो एक कविता में ये भी गा रख्या है और ये सत्य बता रख्या है कि अग्नि और ब्राह्मण बिन ना होते मन के चाहे। हाँ, बिल्कुल। क्योंकि हम जानते नहीं कि अग्नि क्या काम करती है और ब्राह्मण क्या काम करता है, जो असली ब्राह्मण है। आज मेरा विचार था, जो पंडित जी ने कविता बना रखी है, ऊंच नीच कर्मों से होते यूं वेदों ने फरमाए। भाई, वेद क्या कहते हैं, क्या आदेश करते हैं, हम क्या सोचते हैं, कहीं गलत तो नहीं सोच रहे? तो उसके बारे में बात करेंगे बाद में। इब तो या कविता करवा दें, इसमें फिर घणा लंबा हो जाएगा। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। दूसरी कली आ गई जी। वो पहली होगी। हाँ। ईश्वर भक्ति श्रद्धा करके। श्रद्धा करके रोज करें थे भंडारा। यानी रोजाना गौ, ब्राह्मण और साधु, ये तीन मुख्य हैं। पंडित जी ने तो यहाँ तक गा रखा है, और वेदों का और सब उपनिषदों का और शास्त्रों का मत है कि तीन रूप में भगवान की सेवा, हित चित से इमदाद करो। यही तीन रूप परमात्मा के मुख्य, गौ, ब्राह्मण और साधु। साधु। जो इनसे नफरत करते हैं, वो यूं सोच ले, बहुत ही खोटा विचार है उनका और पाप में चले जाते। क्योंकि हमारा जीव मात्र का किसी के साथ भी, किसी प्राणी से भी नफरत करने का तो कोई अधिकार नहीं। हो सके तो सेवा करां, मदद करां, उसकी हर तरह से सहायता करां, उसको सुखी करें, जी। ना के दुख देना। पर हित सरिस धर्म कछु नाहीं, और पर पीरा सम नहीं अधमाई। तो आड़ै पंडित जी फिर दूसरी कली में यह बात बताना चाहते हैं कि क्या करने से क्या होता। हाँ। बहुत पंडित जी की जो बातें हैं ना, वो गजब की। क्या बताया? बीर मर्द। बीर मर्द दिन लिकड़े पहल्यां घर तै बाहर लिकड़ गे। अर एक दो दिन तै रह्या आलकस, फेर बाण सी पड़ गे। यानी शरीर भाई, जो काम कदे नहीं करया था, फिर जो पंख्या तलै रहा करते, नौकर काम करया करते, और उन लाकड़ी, मण मण लाकड़ी तोड़ के ल्याते, तो भाई थकावट तो होए है। हाँ जी। फेर बाण सी पड़ गे, गोरे गोरे गात की शोभ्या, खून सूख सूख के झड़ गे। धर्म जाण के तज अधर्म नै, शुभ कर्मां पे अड़ गे। अड़ गे। महीने भीतर दिखण लाग गया, देखे भक्ति का ढंग न्यारा। न्यारा। यानी पंडित जी ने बड़े ठोक करके और गारंटी के साथ, कोई करके देख ले, आज भी इस कलयुग में महा अंधेर छाया हुआ है, लेकिन आज भी जिनकी नीत अच्छी है, जिनका मन जो है ना शुभ कर्मों में है और दूसरों का हित चाहते हैं, वो आज भी जो है ना सब तरह से संपन्न और सुख सुविधा में आनंद से रहते हैं। बिल्कुल। किसी प्रकार का ज्यादा कष्ट नहीं होते। हाँ जी। लेकिन ये विचार कर लेवें कि एक तो जितने भी कष्ट आते हैं ना, जो हमारे साथ अनहोनी गुजर जाती है, यानी जो घटना ना घटनी चाहिए वो घट जाती है। एक तो वो दुख पाना, भाई धन ना कमा आणा, भाई टोटा पड़ जाना, कोई भी कार्य करे दुखी हो जाना, भाई सुविधा ना मिलनी, और एक बीमार पड़ना, और एक जो है ना मन उचित रहना, प्रसन्न ना रहना, तबीयत ठीक ना रहनी। जी। इसका मेन कारण दो है। एक तो अच्छे विचार ना होना, दूसरों से द्वेष करना, दूसरों से देख करके जलना, मेन बात तो ये। और दूसरी मेन बात ये भी कि समय पर स्त्री संसर्ग ने छोड़ करके और सारे जितने भी हम बात करते हैं, यानी मजाक करते हैं, गंदी बातें करते हैं, गंदे ख्याल करते हैं, गंदी नजर करते हैं, उससे केवल पाप और शरीर को स्वाहा करने वाली अग्नि प्रकट होती है। हाँ जी। और सारे का सारा जो है ना पाप में गर्गाप हो जाता है। और फिर बीमारियां पकड़ लेती हैं इसको, नहीं तो बीमार होने का और दुखी होने का कोई कारण नहीं है। मनुष्य शरीर तो जो पुरंजन का खिस्सा जो दे रखा है भागवत पुराण में, उसमें यही बता रखा है कि पंडित जी ने तो गा भी रखा है, पुरंजन का खिस्सा बनाया, जी। लेकिन वो नहीं समझ में आया लोगों के में, इसलिए पंडित जी ने छोड़ दिया। उसमें यूं ही बता रखा है कि तीनों लोकों में घूम कर देखा उसने, जीव ने, पुरंजन ने, कहीं भी जो सै ना राज स्त्री सुख भोगण का नहीं ठिकाना पाया। जब घूमता घूमता दक्षिण दिशा में आया और हिमालय की तलावटी में देखा, तो वहां पर जो सै ना उसने ये भोग भोगने का, यो आनंद लेने का एक नौ द्वार की नगरी देखी। यानी यो शरीर। जी। यानी 83,90,999 नौ योनियों में ये मनुष्य शरीर आनंद लेण का नहीं तो जितने भी पशु पक्षी हैं, भोग तो उनको भी मिलते हैं। हाँ जी। लेकिन समय पे मिलते हैं और अपनी मर्जी से नहीं मिलते। लेकिन इस मनुष्य को अपनी मर्जी से जो चाहे सो ले सकता है। वो जो चाहे सो नहीं ले सकते। उनमें इस मनुष्य में यो फर्क है कि यो मर्जी अपनी जो इतनी चाहे जो कुछ प्राप्त कर लेगा। मोक्ष प्राप्त करना चाहो तो मोक्ष, स्वर्ग प्राप्त करना चाहो तो स्वर्ग, और नहीं तो नरक में तो जाए है। हाँ जी। खोटे कर्म करके। तो यो है स्वतंत्र करने में, और जितनी भी योनि है वो परतंत्र है। हाँ जी। लेकिन भोग पदार्थ और खाण नै तो समय पर उनको भी मिलता है। कोई न्यारी बात नहीं है। देख, विचार करके देखो, एक मेरे विचार आया था, इस शरीर में नौ छिद्र तो प्रत्यक्ष हैं। हाँ। नौ छिद्र तो प्रत्यक्ष। जी। पर नौ छिद्रों में के विचार करके देखे भाई, सिवाय मैल के, यानी वो मैल गंदा जो शरीर में नहीं रखना, बगा देता है जीव इसको बाहर नै। उन द्वारों, नौ द्वारों के द्वारा वो गंदा मैल निकलता है। जी। और 3.5 करोड़ रूंग बताते हैं, वो भी छिद्र हैं। जी। और कोई 3.5 लाख और कोई 7.5 लाख बाल बता देता है, वो भी छिद्र हैं। उनमें कभी देखो, जितने भी छिद्र हैं शरीर में, उनमें का केवल मैल निकलता है, पसीना आता है बदबूदार। जो शरीर में पानी पेशाब के द्वारा ना निकला जाए, मांस में रम जाता हो, वो पसीने के द्वारा जो है ना बाहर निकलता है। और वो निकल करके इसका शरीर जो है ना स्वस्थ बनता है। हाँ जी। तो परमात्मा ने वो समय समय पर यूज करने के लिए ये नौ द्वार तो इसलिए दिए कि इनसे दूसरे कार्य भी परमात्मा के जो चाहते हैं, जी। वो कार्य भी हम समय पर पूरा कर लें। और नहीं तो ये केवल मैल त्याग के द्वार हैं, ना के बार बार इस्तेमाल करने के द्वार हैं। तो एक तो हम ये भूल छोड़ देवें, इनमें आसक्ति जितनी भी होगी, उतना इन्हें समझो दुख का और बीमारियों का और नरक का वासस्थान है। तो ये नहीं करने चाहिए। जी। तो आड़ै पंडित जी यूं बता रहे हैं कि धर्म जान के और तज अधर्म नै, हाँ जी। शुभ कर्मां पे अड़गे। अड़गे। भीने भीतर दिखण लग गया भक्ति का ढंग न्यारा। भाई, तोड़ लाकड़ी बेच दल्ली में, लागे करण गुजारा। गुजारा। यानी पंडित जी ने जितनी भी कविताएं बनाई, मैंने गौर से देखा। देखो भाई, जहां हजारां कविताएं बनाई जाए, उनमें ऐसा तो नहीं है कि वह सारी एक सी हैं। हाँ। तारतम्य तो होता है। हाँ जी। लेकिन पंडित जी ने तकरीबन कोशिश करी है कि जीव मात्र को कल्याण हो। असली ब्राह्मण के कर्म और असली ब्राह्मण की नीत और असली ब्राह्मण का नजरिया केवल पंडित जी का था। वो चाहते थे कि जीव मात्र सुखी हो जाए जी। और पापों से बच जाए। एक एक बात अनमोल बताई और एक एक रास्ता वो बताया जिसनै करके यो जीव सुखी हो जाए। जी। कभी दुख का लेश मात्र भी इसके नजदीक ना हो। तीसरी कली में बताता है फिर पंडित जी, बड़ी गजब की बात बताओ कि चिंता मत करे, यानी इसका पूर्ण विश्वास दिलाता है कि भाई तू चिंता मत करे। फिरते हैं मेहर राम भगतां नै अपनी तरफ बुला ले। भाई क्यूकर बुलावैगा फिर, यो तो प्रश्न है। कह दिया पंडित जी ने, भाई फिरते हैं मेहर राम भगतां नै अपनी तरफ बुला लेगा, यानी अपने दायरे में ले लेगा, अपनी शरण में ले लेगा, उसको किसी प्रकार का कोई कष्ट नहीं होगा। भाई फिर क्यों नहीं होगा? फिर आड़ै बताता है पंडित जी दूसरी लाइन में, गई बुद्धि और सच्चे मन को देखे दिल की साथ मिला ले। भाई तेरी गई बुद्धि जो व्यभिचारिणी बुद्धि हो रही है, उसको पतिव्रता बुद्धि बना ले। गई बुद्धि और सच्चे मन को दिल की साथ मिला ले। एक एक बात अनमोल है। और फिर उनका बुरा कदे ना होता। हाँ, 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 क्या बात है। विचार करें भाई, इस कली का एक एक लाइन जो है ना पंडित जी की, शुरू से लेकर आखिर तक, चारों की चारों कलियां में एक एक लाइन अनमोल है। भगत फिरते हैं मेरे राम, भगतां नै अपनी तरफ बुला ले। और गई बुद्धि और सच्चे मन को दिल के साथ मिला ले। और उनका भला, उनका बुरा कदे ना हो, जो औरां का सोच भला ले। भला ले। भाई, जो दूसरे को सुखी देखना चाहते हैं ना, उनके ऊपर परमात्मा असीम एक न्यारी कृपा करते हैं। उनको अपने लाडले बेटे मान लेता है। हैं तो सभी परमात्मा के, सबके ऊपर समान दया है परमात्मा की, किसी को दुख देना नहीं चाहता परमात्मा। मजबूर है परमात्मा भी, दुखी होता है। ऐसा बताते हैं कि आत्मा निर्लेप, माया मल से परे और जन्म मरण से परे होते हुए भी इस जीव का संग करने की वजह से पंडित जी ने जो कविता बना रखी ना विराट रूप में, विराट पर्व में, देख तेरा दुख दासीपण का, मेरे जी नै मुश्किल हो रही। हाँ जी। इसका यही अर्थ है कि आत्मा तड़फ जाता है इस जीव को देख करके, और इसको बार बार संकेत करता है, इसको बार बार कहता कि मेरे साथ आ, तू मेरे साथ चल, इन रास्त्यां नै छोड़ दे, तू मेरे साथ आ। तो आड़ै पंडित जी यूं बताना चाहते हैं कि उनका बुरा कदे ना हो, जो औरां का सोच भला ले। भाई देख, यानी कितना संतोष और कितना सबर और कितनी मार्मिक बात बताई पंडित जी ने। लेकिन म्हारी समझ में आवै तो क्यूकर आवै? म्हारा भरता है कोनी। खाण पीवण ओढ़ण पहरण का घर तै काम चला ले। यानी सबर रखे, संतोष रखे, शांति रखे, जो कुछ अपने घर में हो, चाहे चिथड़ी रोटी खा ले, उससे भी वा ए बात बनेगी। और हलवा पूरी सतपकवानी मोहन भोग खा लेगा, उससे भी वा ए बात बनेगी। हाँ जी। आड़ै पंडित जी यूं बताना चाहते हैं कि भाई घणी भाग दौड़ ना करे, खाण पीवण ओढ़ण पहरण का घर तै काम चला ले। और अड़ी भीड़ में, अड़ी भीड़ में दमड़ी तक ना मांगण गए उधारा। उधारा। क्योंकि मांगणा मर जाणा है। मरया सो मांगण जा। अपने आप में यूं समझ लो, एक तो जो मांग के लेना है ना, वो अपना आपा मार दिया। हाँ जी। लेकिन मांग करके ले लिया, उसमें पाप नहीं, अपमान अपमान है, सम्मान नहीं है। जी। लेकिन जो झूठ, कपट, छल, बेईमाना, मक्कारी करके लोगों की गांठ काटते हैं, झूठ बोलते हैं और ठगते हैं लोगों को और लूटते हैं लोगों को और मारते हैं लोगों को, वो एक अहंकार, अभिमान और मद और मंदबुद्धिता से भरया हुआ विचार है। उसका बिल्कुल परित्याग कर दे। आड़ै पंडित जी इस बात दो लाइनां से यही इशारे करे हैं कि ऐसा मत करना, ऐसा करना, थोड़े में तान बजा ले, क्योंकि जिनके दायरे छोटे हैं ना, वो सुखी हैं, और जिनके दायरे बड़े हैं, आप प्रधानमंत्री ते लेकर के और भाई नीचे चौकीदार तक आ जाओ पदों में तो। जी। जिसका जितना दायरा है उतना ही सुखी। हाँ। और जिसकी जितनी जिम्मेवारी थोड़ी है उतना ही वो थोड़े दायरे में है। हाँ जी। प्रधानमंत्री पूरे देश की सोच करता है और पूरे देश का पालन करता है। इसी प्रकार से जो है ना, आड़ै पंडित जी यूं बता रहे कि भाई हर गृहस्थी नै थोड़े में तान बजानी चाहिए। और जीविका चलाने में कोई दिक्कत नहीं आती, थोड़ी ही सोचण की बात है बस। और फिर चौथी कली में पंडित जी यूं बताते हैं, देख भाई, यानी असली तो या है, जो पंडित जी कह रहे हैं, न्यू बता रहे हैं कि तेरा असली, तेरी जरूरत क्या है। बीर मर्द चाहना रखते थे पेट भराई अन्न की। और शुभ कर्मों में अड़े रहे थे, नहीं जरूरत धन की। कोई जरूरत नहीं, शुभ कर्म करने हैं, अशुभ कर्म नहीं करने। और शुभ कर्मां में धन संपत्ति की जरूरत नहीं होती। जी। क्योंकि शुभ कर्म होते हैं जीव मात्र का भला चाहना, दूसरों को सुख पहुंचाना, वाणी के द्वारा, मन के द्वारा, और समय हो तो शरीर के द्वारा। जी। मनसा वाचा कर्मणा, तीन प्रकार से कर्म करता है जीव। बिल्कुल। तो आड़ै पंडित जी यूं बताना चाहते हैं कि तेरा इतने में काम चल जाएगा और यही तेरे को पार ले जाएगा। बीर मर्द चाहना रखते थे पेट भराई अन्न की, और शुभ कर्मां पे अड़े रहे थे, नहीं जरूरत धन की। धन की। क्या बात थी भाई, क्या करना है फिर? एक एक बात का उत्तर प्रश्न देख ले। जी। पंडित जी ने यानी वो उत्तर प्रश्न कर रखे हैं, आप पे तो प्रश्न और आप पे उत्तर। पहले तो या लाइन थी कि भाई, बीर मर्द चाहना रखते थे पेट भराई अन्न की, यो तो प्रश्न है। भाई, केवल पेट भराई अन्न चाहिए, घणा नहीं चाहिए। फिर न्यू कहा, भाई, क्यूकर होगा यो? भाई, न्यू काम क्यूकर चलेगा? फिर आड़ै दूसरी लाइन में बता दिया कि शुभ कर्मों पर अड़े रहे थे, नहीं जरूरत धन की। धन की। और 24 घंटे चर्चा रखते मन में हरि भजन की। कहे लख्मीचंद वे पार होए, जड़ै मेहर फिरी कृष्ण की। और इन कामां में बीर मर्द के देखे बरस बीत गए थे 12। 12। यानी पूरी कविता चार कलियों में पंडित जी ने वो बातें बताई हैं, अगर इनका धारण कर लेवां हम, भाई हैं तो कठिन थोड़ी सी, लेकिन एक बात मैंने आजमाइश करके देखी है, ये मेरा अपना अनुभव है कि कोई भी कार्य जीव करना चाहता है ना, वो थोड़े ही दिन तो दिक्कत आवे है। पंडित जी ने दूसरी कविता की दूसरी कली में यह बात बताई कि हाँ। भाई, उकताइए मत। हाँ। बीर मर्द दिन लिकड़े पहले घर तै बाहर लिकड़ गए। हाँ जी। और एक दो दिन तै रहा आलकस, फिर बाण सी पड़ गए। मन्नै ये आजमाइश करके देख्या है। ईब देख लो, सर्दी में कोई कमी नहीं है ना। हाँ जी। और कई में तड़के जाना, जब कई न्यू कहें, "भाई बाबा, ईब मत आया करो, ईब 9 बजे सी आ जाया करो।" हाँ। कि मैं काम आपने किते जाना, हमारा ना जाना तो किते कोनी। पर मन्नै बेरा है ना, 9 बजे अगर जाऊंगा तो काम सारे रह जाएंगे। जी। कम से कम 1 घंटा तो भजन करना परमात्मा का। फिर आड़ै घरां जोत बत्ती करनी, फिर किताब भी पढ़नी, जो पाठ करना है, हाँ जी। वो भी करना जरूरी है। और भगवान की जोत बत्ती, उड़ै मंदिर में जाना भी जरूरी है। हाँ जी। तो लेकिन इस पोह के महीने में परमात्मा अपने आप तो श्रद्धा देता है। हाँ, बिल्कुल। भाई, किसी प्रकार की कोई दिक्कत नहीं आती। आराम से जाते हैं और आराम से उड़ै बाबा धोरै, बाबा भी न्यू कहे, "बाबा, माड़ा ही तो आराम कर लिया, ठंड बहुत ज्यादा हो रही।" बाबा, मन्नै तो बेरा ना ठंड का, जिब ताईं ये बुलावैं हैं, हम आवां, हाँ। हाँ जी। जिस दिन ये बुलावण तै नाट जाएंगे, उस दिन हम टाल कर देंगे। आप टाल हो जाएगी। हमारे हाथ में नहीं। और ये सत्य बताऊं आपको सुधीर, हम झूठा अहंकार करते हैं, हमारे हाथ में कुछ नहीं। हाँ, न्यू बात है जी। सब परमात्मा की कृपा है, सब जो परमात्मा जो यो चाहता है ना, बस थोड़ी सी परमात्मा से प्रार्थना कर लेवे, हाथ जोड़ के विनती कर लेवे कि प्रभु मेरे को ये मत दे, मेरे को ये दे। हाँ। तो परमात्मा इसके लिए मार्ग खोल देता है। बिल्कुल। वो मैंने एक कविता बनाई थी, उसमें कह रखा था, श्रद्धा और उमंग में भर के धर्म का खाता खोले, और लेन देन और कारोबार में घाट कदे ना तोले। तोले। मान बड़ाई लाभ हानि का ना अमृत में विष घोले। और हाथ जोड़ के नमन करे भाई, देखे प्रेम की बाणी बोले। जी। फिर वो ईश्वर चारों मार्ग खोले। यो जीव अपने घरां डिगर जा। उस ईश्वर का भजन करया कर, तू भवसागर से तर जा। तर जा। ये एक कविता बनाई थी मैंने। हाँ, हाँ। तो उसकी आखिरी कली थी या। तो जब ऐसा करता है ना जीव, तो मेरा अपना अनुभव है, मेरा अपना निश्चय है कि परमात्मा सारी दिक्कतें दूर करके और सारी मनोकामना पूर्ण करके इसकी, संसारिक भी मनोकामना, जो संसार की इच्छा है, मनोकामना है यथार्थ, उनको परमात्मा आराम से पहले पूरी कर देता है। हाँ जी।